नमस्कार, आदाब अर्ज और आप सब झन ला सत श्री अकाल। हमर कहानी हितवा के जुबानी। ओपी चंद्राकर जी के निर्देशन म अउ जय जोहार.कॉम द्वारा आयोजित ये प्रोग्राम म आप सब झन के एक घांव फेर स्वागत हे, अभिनंदन हे। एपिसोड में मैं आप ला एक गायक अनुराग शर्मा से मुखातिब कराए रहे हों। आज एक गायिका से मुखातिब करात हों। अइसने गायिका जेन परिचय के मोहताज नहीं हे, जेकर गुरतुर बोली, मीठ मीठ बोली हमर कान ला सुहाथे, हमर आत्मा ला सुहाथे और हमर अंतरात्मा म बस जाथे। जेकर नाम हे अनुपमा मिश्रा जी। आवव, अनुपमा मिश्रा जी के घर चलथन, उहाँ जानथन कि अनुपमा मिश्रा जी के पाछू ओकर श्रीमान जी, ओकर बिटिया अउ परिवार के कौन-कौन सदस्य हे, जे मन अनुपमा मिश्रा जी ला अइसे हालात, अइसे परिस्थिति देथे कि अनुपमा मिश्रा जी अतेक सुंदर सुंदर अउ छत्तीसगढ़ के सबसे ज्यादा गीत गाने वाले गायिका बन गे। आवव, देर करे के जरूरत नहीं हे, तुरंत चलथन अनुपमा मिश्रा जी के घर। का बान मारे रे, शिकारी बइरी, जिया मोर होगे राजा तना नना, जिया मोर होगे राजा तना नना, हाँ, जिया मोर होगे राजा तना नना, जिया मोर होगे राजा तना नना। तो जय जोहार, नमस्कार, मैं हूँ अनुपमा मिश्रा कमाविसदार अउ आज मैं ह आए हूँ जय जोहार के कार्यक्रम म, जेखर नाम हे मोर कहानी मोर हितवा के जुबानी। तो जइसने के एखर नाम हे, वइसने ए कार्यक्रम के रूपरेखा ह रखे गे हे। अउ एकरे सेती आज मैं आप मन के सामने अकेला नइ आए हूँ, आज मैं अपन फैमिली के संग म आए हूँ। मोर पति देव जी होही, मोर बिटिया रानी होही, अउ एमन ह बताही मोर बारे म कि असल जिंदगी म मैं कइसे हौं, मोला का करना पसंद हे, मोर कौन से बात हे जो एमन ला पसंद आथे, कौन सी बात हे जो एमन ला पसंद नहीं आए। तो हो सकत हे कि मैं भी अपने बारे में कुछ बात एमन से नवा नवा सुनव। तो चलो मिलथे एमन से अउ जानथे कि असल जिंदगी म मैं का करना पसंद करथौं, मैं कइसने लड़की हूँ। त कार्यक्रम के श्रृंखला म सबसे पहिली मैं आप मन से मिलवात हौं अपन हितवा ला, जेखर नाम हे श्री जितेंद्र कमाविसदार जी। पेशे से बिजनेसमैन हे अउ मोर सफलता के बहुत बड़ा श्रेय मैं आप मन ला देत हौं। तो अगर मैं आपसे पूछूं कि मोला अगर परिभाषित आप मन ह करहू, तो कइसने परिभाषित करहू? तो परिभाषा दे बर तो शब्द कम पड़ जाही, पर अगर एक शब्द म तोला परिभाषित करना हे, तो तोर नाव काफी हे, अनुपमा। अनुपमा के मतलब होथे जेकर कोनो उपमा नहीं हे। तो बस काम भी एकर अइसने ही हे, नाम भी एकर अइसने ही हे, अनुपमा। एहर मोर बिटिया हे, जेकर नाम हे अनिका कमाविसदार। तो मोर दूसर सवाल हे कि मोर सबसे अच्छा बात आप मन ला का लगथे? तो सबले अच्छा बात हे तोर सरल स्वभाव। अतेक प्रसिद्ध होए के बाद भी तोर स्वभाव अब्बड़ सरल हे। अउ अनिका ला कुछ बोलना। मम्मी की कॉमेडी बहुत पसंद है, बहुत हंसाती है। मोर तीसरे सवाल हे कि मोर कौन से ऐसे बात हे जो आप मन ला बिल्कुल पसंद नहीं हे? यार, बहुत खतरनाक सवाल हे। अब एकर जवाब अगर मैं दे देहूँ तो ओकर जिम्मेवार, ओकर बाद मोर साथ जो होही ओकर जिम्मेवार ओपी चंद्राकर भैया होही। फिर भी मैं बता देवत हूँ, एमा कोनो खराब बात नहीं। और मम्मा जब एंग्री या सैड हो। मोर अगला प्रश्न हे, जेकर जवाब मैं भी सुनना चाहत हौं कि जब लोगन मन मोर काम के तारीफ करथें, तब आप मन ला कइसे लगथे? जब बाहर के आदमी एकर तारीफ करथे, तो हमन ला अब्बड़ गर्व के अनुभव होथे। बचपन से हमन देखे हन, कोनो ला पुरस्कार मिलत रहिस हे, तो हमन ताली बजात रहेन। पर एकर आए के बाद हमर घर के व्यक्ति ला पुरस्कार मिलथे और हमन ला अब्बड़ गर्व होथे ए चीज। आपको? बहुत खुशी होती है। मोर अगला सवाल हे कि आपके नज़र मा मोर सबले बढ़िया काम कौन सा हे? कठिन सवाल हे। एमा चुनाव करना बहुत मुश्किल हे, काहे कि जो काम करथे हर सब काम ऑलराउंडर हे, सब काम ला अच्छा करथे। For me, my mama is the best. Lockdown चलत हे अउ सबो झन अपन अपन घर मा हे, तो एखर बारे में आप मन के का विचार हे? वैसे तो लॉकडाउन जे कारण से हे, वो कारण बिल्कुल अच्छा नहीं हे, लेकिन लॉकडाउन के कारण एक बात हवे कि हमन ला परिवार के साथ समय काटे के मौका मिलत हे। और ये लॉकडाउन के समय में मोला पता चलिस हे कि ये बहुत अच्छा लड़की हे। बोर बहुत हो रहे हैं, लेकिन मम्मी पापा साथ में तो मजा आता है। मोर अगला सवाल हे कि जब मैं घर मा रहिथौं तो मैं का का करथौं अउ मोर शौक का का हे? एकर शौक और जीवन दोनों गाना हे। ओकर अलावा खाना भी बहुत अच्छा बनाथे। मम्मा खेलती भी है, डांस भी करती है, खाना भी बहुत टेस्टी बनाती है। मोर हाथ के बना खाना कैसा लगथे आपको? मैं पहले ही बता चुके हूँ कि गायकी के अलावा खाना बनाना भी एकर शौक हे, तो एकर हाथ के खाना मोला बहुत अच्छा लगथे। अलग-अलग प्रकार के पकवान बना-बना के खिलावत हे अभी लॉकडाउन के समय में। Very tasty. अच्छा, कौन मामला मा आप मन हा मोला सबसे ज्यादा लापरवाह मानथव? वैसे तो सब कुछ ठीक हे, पर पेपर वगैरह अपन संभाल के नहीं रखे, ओकर जिम्मेदारी मोर ऊपर हे, वो कारण हो सकत हे। और ज्योग्राफी एकर बहुत कमजोर हे। अच्छा, अभी अतका दिन से मैं घर मा हूँ, तो ये बात के आप मन ला खुशी हे? कैसे लगथे? ये समय हमन साथ बितावत हन, ये बात के मोला बहुत खुशी हे। मैं एक बार पहली भी बताए रहे हूँ कि 20 दिन से पहली बार मोला पता लगिस कि यह बहुत अच्छा लड़की हे। ओके, आप मन? बहुत अच्छा लगता है। मोर अगला सवाल हे कि मैं हा जेन काम ला करथौं, वो काम ला लेकर समाज मा, वो बिरादरी मा का प्रतिसाद मिलथे, का प्रतिक्रिया होथे? यह जो काम करथे, गायकी के साथ साथ यह रायपुर एसबीआई लाइफ मा एरिया मैनेजर भी हवय, तो दोनों काम के कारण हमन ला समाज में बहुत इज्जत मिलथे, हमन ला गर्व होथे जब हमन एकर साथ कहीं जाथन। बहुत प्राउड फील होता है। अउ आप मन ला कैसे लगथे जब मोर आलोचना होथे? वैसे मैं पहले ही बता चुके हूँ कि एकर स्वभाव बहुत सरल हे, तो एकर सरल स्वभाव के कारण एकर आलोचना नहीं होय, तो वो वाली दिक्कत हमन ला नहीं हे। त आप मन सुने मोर हितवा ला, मोर बिटिया रानी ला, अउ मोला तो बहुत खुशी लागिस हे आज, काबर कि अतका तारीफ मैं हा अपन बारे म सुने हव, अउ वो भी मोर मुंह के सामने। तो सच बताऊं, बहुत खुश हूँ, अउ पूरा उम्मीद हे कि आप मन ला भी काफ़ी अच्छा लगही हमर बात गोठ हा। तो आप सबसे विदा लेथन हमन, अउ आप मन हा मोला हमेशा बहुत प्यार अउ दुलार दिए हव। तो मैं सब दर्शक मन से फिर से अनुरोध करत हूँ कि ये जो कोविड-19 कोरोना वायरस जो वैश्विक बीमारी हे, पूरे विश्व में फैले हे, अउ हमर छत्तीसगढ़ सरकार हा एकर बचाव बर बहुत सुघर काम करत हे। तो सरकार के जेन भी निर्देश आवत हे, ओला कड़ाई से पालन करो, अपन अपन घर में रहो। जब घर से निकलो तो पूरा प्रिवेंटिव मेजर सेफ्टी के साथ निकलो। बस यही आप मन से प्रार्थना हे। हमन देश के कल्याण के बारे में प्रार्थना करत हन, अउ आप सबके सुरक्षा के बारे में प्रार्थना करत हन, स्वास्थ्य के बारे में प्रार्थना करत हन। तो एक बार फिर से जय जोहार। आप मन सबला अनुपमा मिश्रा कमाविसदार, मोर हितवा श्री जितेंद्र कमाविसदार, मोर बिटिया रानी अनिका कमाविसदार, जिनला हमन चिया बोलथन, हम सब के तरफ से जय जोहार। अपन अपन ध्यान रखिहा, अपन अपन घर में रहिहा, घर से निकलिहा तो पूरी सेफ्टी के साथ निकलिहा। जय जोहार। संगी हो, ये रहिस छत्तीसगढ़ के बहुत प्रतिभावान कलाकार अनुपमा मिश्रा जी, आकर्षक व्यक्तित्व के धनी अउ कोयल कस गुरतुर बोली के धनी। आज हमन ला इजाजत दो, अगला एपिसोड में फिर एक छत्तीसगढ़ के कलाकार ला लेके हम आप सबके सामने आबो, हमर कहानी हितवा के जुबानी के माध्यम से। तब तक इंतजार करो अउ मोला इजाजत दो। जय जोहार।